अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल वेरन जी वस्ती आखिरी एपिसोड में आखिरकार छा थींदो। छा शामिर खान रुखसार बेगम ऐं शमसू ऐं फिरोज खान खे छा मारे छॾींदो। छा बिजार खान शामिर खान सां हथ मिलाईंदो या उनखे मारण जी कोशिश कंदो। छा चिबड़ खान आखिरकार बिजार खान खे को नुक़सान पहुचाईंदो या उनखे माफ़ करे छॾींदो। दोस्तों तव्हांखे सॼी कहाणी ई अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾियण वारा आहिनि। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा मुंहिंजो यूट्यूब चैनल मिर्जा मलिक लाज़मी सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को अव्हांजो बैलेंस न करंदो, काफ़ी असांजी हौसला वधाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों अव्हांजो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजी कहाणी ई अपडेट जी तरफ़। दोस्तों हाणे तव्हां ॾिसो शामिर खान जेको आहे फिरोज खान ऐं रुखसार बेगम ऐं शमसू खे गॾु करे ऐं उन्हनि खे मारण जी प्लानिंग ठाहींदो ऐं फिरोज खान जेको आहे उनखां माफ़ी वठंदो। बहरहाल शामिर जेको आहे उनखे कॾहिं बि माफ़ न कंदो ऐं उनखे चवंदो त हाणे मां तोखां सभु पंहिंजा प्लान पूरा कंदुसि ऐं पोइ उनजे मथां गोली हलाए छॾींदो। ऐं रुखसार बेगम शामिर खे चवंदो त शामिर मां तोखां हिकु मिल्क जो टुको बि कोन थो घुरां, बसि तूं हिकु चकर रुॻो मूंखे माफ़ कर, मूंखे हितां आज़ादु छॾे। शामिर चवंदो रुखसार बेगम हाणे मां तोखे कॾहिं बि आज़ादु न कंदुसि, छो जो तो मूंखे मारण जी कोशिश कई ऐं मूंखे ज़हर ॾियारण जी कोशिश कई ऐं उनजो अंजाम इहो ई आहे। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त बिजार खान जेको आहे शमसू खे आज़ादु कराइण जी कोशिश कंदो। बहरहाल उनखे इहा ख़बर पइजी वेंदी त शामिर खान जेको आहे शमसू खे मारण जी प्लानिंग ठाहे चुको आहे। ऐं पोइ बिजार खान शामिर सां ॻाल्हाईंदो, शामिर खे चवंदो त अगरि जेकॾहिं तो मुंहिंजे माण्हू शमसू खे का बि नुक़सान पहुचाए त पोइ मां तोखे कॾहिं बि बख़्श न कंदुसि। शामिर चवंदो त मां त हाणे इन्हनि खे मारण जी पको प्लानिंग ठाहे चुको आहियां, बाक़ी हाणे तुंहिंजो वारो आहे, हाणे मां तोखे कॾहिं बि बख़्श न कंदुसि। बिजार खान चवंदो शामिर अगरि जेकॾहिं तो मूंखे नुक़सान पहुचाइण जी कोशिश कई त पोइ मां तोखे कॾहिं बि बख़्श न कंदुसि। मतिलबु त शामिर जेको आहे इन टिनिनि खे ख़तमु करण जी प्लानिंग ठाहे छॾींदो। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसो चिबड़ खान जेको आहे बिजार खान खे कॾहिं बि माफ़ न कंदो। उन खे चवंदो त हाणे जेकॾहिं साल जो मूंखे या ॾंड ॾोह ॾे या तोखे पोइ मारे छॾियां, अगरि जेकॾहिं तो ॾंड ॾोह न ॾींदो त पोइ मां बि तोखे नुक़सान पहुचाइण जी कोशिश करे सघां थो। बिजार खान चवंदो त चिबड़ खान तूं परेशान न थी, मां तोखे ॾंड ॾोह ॾियण लाइ तयारु आहियां, अगरि तूं बानो जी संग मूंखे ॾे। चिबड़ खान चवंदो मां बानो जी संग तोखे कॾहिं बि न ॾींदुसि। दोस्तों उम्मीद है कहाणी आई हूंदी, तव्हांखे पसंदि, असांखे ॾींदा। हाणे जा त वरी तव्हां सां मिलंदासीं के नई वीडियो में। जसी थी पंहिंजो ख्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।